प्रप्रथम जावन हांव म्हगेले गुरु महाराजाले आशीर्वाद घेवन तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हांगेले आशीर्वाद मागून घेवन तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आशिल्ले गेले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक कोटि कोटि नमस्कार करून आजी आमकां मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्लो सत्संग श्रीमद भागवताचे कुंती स्तुती मुखांतर मेळटस आनी तेवेनी म्हाका उलोवचें अरेंज करून दिलेले मधुपति दास आनी मुरलीधर चरण प्रभुजी हांकां हांव आभारी जावन आसा आनी म्हगेली कुंती स्तुती आयकुचे पुराय तुमगेले आशीर्वाद हांव मागून घेता हरे कृष्ण। आमी सुरवेरी केन्नाय केलेले वरी भागवताचे महात्म्य तुकून सुरू करूया। हे पंता तथा भागवतस्यापि नित्यं भवति यद्गृहे तद्गृहं तीर्थरूपं हि वसतां पापनाशनम्। म्हणल्यारी कथं भागवतस्यापि भवति यद्गृहे नित्यं भवति यद्गृहे पंच गरले तो भागवत कथा नित्य वत संति नित्य श्रवण करत संति नित्य पठन करत संति ते घर तीर्थ क्षेत्र बरी ते देखून ते कौन सकट रफ्ता वसतां पापनाशनम सांगला ते कौन सकट रफ्ता तंका तंगल पूरा पाप नाश जत हे आयचे महात्म्य आम्ही मना करून गेले। हे श्लोक आम्ही समविवेचन करून आलोचन केले रे कसं मना करून घेत म्हणल्यार आमगेले हलगडेन ते तांगेल कालाचे स्वामी हलकी आचार्य हलकी ಒಟ್ಟು ಮೇಲು घेवन एक समाजाक म्हणून एक देवस्थान निर्माण केला। तशीची आमगेले प्रभुपादाने कन्यास्थान 108 सेंटर्स ओपन केलेले तांगेल नंतर तांगेल शिष्यान पुरा ते वाटून घेवन आयच्या दिसाक 6 सेंटराले गेस ये सकड निर्माण करचे उद्देश कसले आम्ही देवस्थाना वचून ते देवाला कसकी एद्रा राखून घेवन मागून घेवन आमगेले आशे कांक्षे अभिलाषे पुरा कसकी मागून घेवन 4 गांठ मारून घरले येवचवे आमगेले उद्देश आणि घरले येवन कुशवास आमगेले कुशवास एक जीवन ते चलो सुचवे आमगेले उद्देश कसं म्हणून आम्ही मना करून घेवका देवस्थाना पुरा आमगेले आचार्यान स्वाम्यान पुरा इथं केला म्हणल्यार आम्ही देवस्थानांतू कशी त्यांनी आचरण करता ती तसले मादरी आम्ही आमगेल घरले की तशी आमगेल जीवनचर्य आम्ही चलोसून वरका आम्ही देवस्थाना वतान कशी सुधार वतान ती ते चमकल कूडले आड पडतान दवाक तशीची ते दवाला अभिषेक पळयतान ती दवा नैवेद्य वरची पळयतान ती दवाक आरती करची पळयतान ती तशीची आमकां समाराधना वेळार भायरचे कसले दिनान ती कसं दिले रे आमकां ते कितले मृष्टान्न भोजन जेवो भायरची ना दवाले उच्चिष्ट दिता ती ते सकड भायर येताना देवस्थानाचे आम्ही वापस आडकोण येता असले एक मादरी जावन असले एक नमुने जीवन आम्ही आमगेल घरले चलो सुका म्हणल्यार कितेरी आम्ही हांगा देवस्थानात पुणे हे शिकून काडटा आम्ही घरले ती तशीची घरले तुकून खंय पुणे भायर सोरून वताना आम्ही दवाक आड पडका
करले रिगिल कुडले दवा आडपोडका गिरी गरलेगी भजन कोरका सकाळी शुद्धार्य सुका मी नाही नित्य शुद्धार्य सुका आमगेला आहार आचार विचार पूरा शुद्धार असता आमगेला आहार शुद्ध असल्यारी पुरा शुद्ध असता आमगेला वरलेला पुरा मुख्य आहार आम्ही शुद्ध दवरून घेवका ताजे कितें रे आमी ते दावाक नाही प्रसाद दवरका नेहमी दवरनो दावाला उच्चिष्ट जावन आशिल्ले ते प्रसाद मात्र आमी काण घेवका तशीची हे सगळं आमी केतनाय आमी ताकडे उल्ल्याकडे उलयताना प्रजल्पनच नाका लगतीनातील त्या लागी करतले पंचायतीक ते करूनच केतनाय दावालेची मच्चित्ता मच्चत प्राण बोधयंत परस्परम रमंतीच्या भगवद्गीतेंतू दांच अध्यायंतू मेगेल भक्त तकड़े मच्चित्त मिगेलेची तंगेल चित्त अंत मिगेले आलोचन दवरून घेवनो मिगेले बोधयंत परस्परम तकड़े उल्लयताना मिगेले विषय उल्लयतान तशी त्यांनी पुष्यंतीच रमंतीच त्यांनी पुष पवतात मिगेले विषय उल्लोनो म्हणून दांच अध्यायन सांगला तशीची ते देखून एक पंता प्रभुपादालेगे एक निंगेल काही प्रभुपाद आम्ही गरलेगे अर्चा विग्रह कशी करचे नित्य दगल स्मरण कशी करचे म्हणताना प्रभुपादान सांगिलाच काही तुम्ही आता गरले की बामण बायला आणि चेरड असंती नाही मा ते जण असंती एक कृष्णादवर येंती आणि आजी तुकुन तुम्ही 4 जण म्हणले की कसले खाताना कसले नेसताना कसले मत खूप म्हणताना तुम्ही कसले करताना यत करोशी यदश्नासी यज्जो होशी ददासी यत ते पुराय तुम्ही करताना तुमच्या घरला अनेक मेंबर आयला आज तुम्ही 3 नाही 4 जण अगेल हुडगास काढी येते सुरवेर तर करपण करी कसले जेवते सुरेरी आमका या ऐकताना रांधबदोर जातवे गरले की सुमार मने डिफिकल्टी ससमो गरले की म्हणून दिसता तसल जण सुरेर सूर करताना दावाक गरले हाडलेले की कसं असते जालेले इतले दावाक अर्पण करून खायेंती तशी देव आमका मुखार सुनू मार्ग सुलभ करून दिता तागेले त्याकडे येवचे देखून हे विषय 3 स्कंदांतू भागवतांतू सांगला म्हणल्यारी कपिल भगवंतू तागेल अम्माक एक उपाख्यान सांगता ताका कपिलोपाख्यान म्हणतात ते कपिलोपाख्यानांतू कपिल देव सांगता एक घरचे यजमानाक 2 नमुने चोलयत काय ताका कशी म्हणल्यारी तो गृहमेधी जेवयेत नाजाल्यार गृहस्थ जेवयेत गृहमेधी म्हणल्यारी घरचे यजमानू तागेले बायलेक चेडवाक पोसूक तांगेले आशे बिलाशे पुरैसुचक हेचे आपणाले जीवन उद्देश करून घेतकी देवाले विषयू ना तागेले जीवनांत देवाल कॉन्सेप्ट ना आम्ही केल्यार आम कस देव खंय येता आमगेले पोट भरूक देवूची आमगेले काम आमगेले आराधन दावाले अशी म्हण सकड वर्कीस वर्शीप अश सकड उलयताले जण पळय तांकां गृहमेधी म्हणटात अशीची अनेक रीती रे यजमानु मिगेले बायला चेरडू मक्का ये देवाले साक्षात करून घेवचे मिगेल जीवन उद्देश तन्नी मक्का पूरक जावका तन्नी तंगेल हेल्प जावका मक्का हे कामांत मिगेल जीवन उद्देश सफल करूक आणि मिगेल हांव म्हाका कितले जतकी ते तांकां हेल्प करता तशीची तंगेले जीवन उद्देश तन्नी हंगा भगवंत साक्षात करून तंगेले जन्म गडेरचे जन्म करून घेवका तन्नी कोण बायलेक चेडवांक पुरा सहाय करता असल मनशाक गृहस्थ म्हणून सांगता ती म्हणून कपिलोपाख्यानांतू आमकां पळोवचें मेळटा हे देखून हे संदर्भारी अनेक एक उडगास येवचे कसं म्हणल्यार म्हाका चाणक्यालेक सूत्र चाणक्य श्लोकांतू ताणें सांगला कसं म्हणल्यार कश्य सुखा म्हणल्यार मनुष्यान
प्रातः द्यूत प्रसंगेन मध्याह्ने स्त्री प्रसंगतः रात्रौ चौर प्रसंगेन कालं यात्य धीमता मुसंगला हक्क कूट श्लोक म्हणतात कूट श्लोक म्हणल्यार दोन अर्थ काणगे घेतात एक अशीच आमी अपॅरंटली पळयल्यार सकाळीची गॅम्बलिंगा विशयी उलोवचे युथाचे दनपारा फायनान्शियल विशयी उलोवचे आणि रात्री चोराल विशयी उलोवचे अशी कळून घेतले एकलो पण अधीमत म्हळ्यार अनइंटेलिजंट मॅन जावं तरी प्रभुपादान सांगिल्ले वरी प्रत्येक आमी शास्त्र शिकताना एक इवोटिले तोंडा तुकून आयल्यार मात्र ते आमी स्वीकार करता एक दोन्हीचे कसं म्हणल्यार वी शुड स्टडी इट स्क्रुटिनायझिंगली म्हणून सांगला प्रभुपादान भगवद्गीतेंतू सुरवेरच्या अध्यायांतू सुरवेरच्या श्लोकांतू सांगला सूक्ष्म रीतीर सांगला ते वैर वैरी शिकची नाही अशी दीप जावन पळोवचें केल्यार हाजे अर्थ कसं म्हळ्यार प्रातः प्रसंगेन म्हळ्यार गॅम्बलिंग कंचन तशेले महाभारतांतू सकाळी आमी घरतुल्यान पुरा तांणी पिवन पुरा ओट्ट जावन एक महाभारत वाचून आमी सत्संग करून घेता तशीच मध्याह्ने स्त्री प्रसंगतः दनपारा रामायण सीतेक कशी ते रावणान अपहरण केलेले ते सकट विषय उलोवन आमी सत्संग करता तशीच रात्री रात्र चौर प्रसंगेन चोर म्हळ्यार कोण चौर अग्र चोरांचो अग्र आजीक कृष्णाला ओड कोणेना अग्र स्थान चोरालेंत ते देखून ये भागवत वाचून भागवत सांगून आता मी केलेल्या वरी शनिवार मात्र करता असती ते देखून वरले दीस पुरा तुम्हीची करले कोरका भागवत ता भागवतस्यापि नित्यं भवति यत्र हे म्हणला ते देखून ये कालम यात्य धीमता इंटेलिजंट मॅन अशी करता देखून प्रभुपादान पुढे सांगला असं म्हणून रात्री येतनाई कृष्णा बुक वचका आणि दूध पिवका गायची दूध पिवका म्हणून येसू प्रभुपादान असताना येतनाई त्यांनी सांगोशिला ते देखून जाल्यार इतले इतोच घडलारी प्रभुपादाला कृष्ण बुक वाचून येते पुणी एक 5 मिनिट पुणी वाचून निदोका प्रभुपादान सांगिल्ले वेळी अनेक एक म्हाका अंगूड घासत म्हळ्यार वसतां पापनाशनम म्हणला कंची गरलेगी नित्य भागवत वतांत की ही पापनाशन जाता म्हणला पाप नाश जाता म्हणला कसं उडगासत म्हळ्यार एक पंता वृंदावन एक संत संती कृष्णचंद्र ठाकूरजी म्हणून सांगून तांगेले भागवत पुरा टीव्हींत येत आशिल्ले त्यांना हांव आयकताना तांगेले भागवत 600th भागवत आशिल्ले तांगेले मागीर त्यांनी 1000 वयर भागवत सप्ताह केलेले आसा भारी व्हड संत त्यांनी कृष्णचंद्र ठाकूरजी म्हणून तुम्ही पुरा आयकला त्यांनी सांगिल्ले हे काणी सत्य आयकल्यार आमकां मस्त इन्स्पिरेशन येता आणि भागवता वैरी प्रीती चढता त्यांनी एक पंता नॉर्थांतू खैकी कोणकी सांगिल म्हणून सांगून त्यांची एक गरले की एक प्राय गेलेले बामून बैलेले बर्डेकी एनिवर्सरी की म्हणून सांगून तांकां भागवत सांगूक सप्ताह करूक तांकां आपयलेले ते तशीच त्यांनी ते भागवत करताना ते दोन यजमान आले मलगड दू म्हणाल की हांव ये 7 सप्ताह जावची ताई खाली दूध दान मात्र हे करून गायचे दूध मात्र पिवन हांव भागवत आयकता हांव तशी एक निश्टी दवरून घेता मनात संकल्प करून जाल्ला म्हणाल ते घरतुल्यान पुरा सांगले की नाक म्हणून सांगेन तिका आरोग्य वायट जाताले जगतवे ताका त्यांनी म्हणाले की असो तीन संकल्प केला वयना देव चलोसन दितालो ती तशी आयकू आयक म्हणून सांगले ते तशी ती खाली उद्धार मात्र संकल्प घेऊन दूध मात्र पिऊन इंगड कसले आहार घेन केले ते 6 दीस भागवतांत तिने ते अटेंड केले
तशी ते भागवत जाल्ल्या नंतर तिने आसूचे अमेरिका ती तिगल पमनाल होतो हंग अमेरिका चमकल अमेरिका गेल्या नंतर थंय एक दिसो की ते ट्विन टवर्स म्हणून आसना उज्जुला गेले थंय पळोवचे चमकल ट्विन टवर अशी विजिट करू वतना ते सो ती लिफ्टर चढल्या लिफ्टर चोण येदे वयर पवतना ती कुड घासेल के यो आपल्यान कॅमर धर न्ही कॅमर कारा तू दवरला मग सांगून तीन बामणाला सांगले की कॅमर जाय म्हाका नाका जाय जाय कॅमर जायच म्हाका म्हण सांगून त्यांनी वापस लिफ्टर तो घेवन दूर कार असे पार्किंग आसा थंय येवन कॅमर काडू येताना हांगा बॉम्ब घालून ब्लास्ट करून ते दोन बिल्डिंग नाश जाले टेररिस्टान हे विषय सांगताना डोळे उद्दायल के ते संताला सांगताना काल खंडितच म्हाका हे भागवत आपणेन इतले श्रद्धेर ऐकून म्हाका भागवतान रक्षण केलेले म्हणून ती सांगतस ऐकतान वय म्हण दिसतना आमकां आमकां कसले डाऊटच वे के साक्षात जाल्लेल काणी देखून आमकां करता म्हणल्यार नित्य भागवत येद्दी पुणे आमी वचका वताना कसं जाता म्हणल्यार आमगेल पाप नाश जावचे आणि भगवंताका आमी पावता ती आमकां भगवंत पावता म्हणल्यार कशी म्हणून आमी मना करून घेवपाक हे श्रवण प्रक्रिये म्हणून श्रवण प्रक्रिया आमकां कशी वर्क जाता टेक्निकली वर्क जाता म्हणून सांगून ताची प्रोसेस भागवतांतू एका अध्यायांतू एका स्कंदांतू दोन्ही अध्यायांतू सांगला ऐके ती शृण्वतां सुखतां कृष्ण पुण्यश्रवण कीर्तना हृद्यन्तस्तो ह्यभद्राणि विदुनोति सुहृत्सताम् शृण्वतां सुखतां कृष्ण कृष्णाले हे काणी ऐकताना कृष्ण कोण तो हृदयंतस्तो हृदयांतू प्रतीयकलर हृदयंत इत्तरी बेशील तो कृष्ण सुहृद सताम सात्विक जनाले सुहृद जावन आशिल तो आमगेले हृदयांत आशिले अभद्राणी अभद्राणी म्हळ्यार इनऑस्पिशियसनेस पूरा इनऑस्पिशियसनेस काय तो दुःख के कसं कलमशस आमगेले तो मत्स्य मात्सर्य कसले षड्विकारस नवे काम क्रोध मोह मद मात्सर्य लोभ मोह मद मात्सर्य ते सकड तो दुत्ता तशीची नष्टप्रायेष भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी अशी अभद्राणी पुरवताना आमका एक निष्ठ येता भगवंता वैरी प्रीत येता नित्य सेवे करताना नित्यं भागवत सेवी जाताना हे भगवत्युत्तम श्लोके भगवंता वैरी एक नैष्टिके भक्ती येता भक्ती भक्ती म्हळ्यार प्रीत येता देवी देवा वैरी तशी कसं येता तदारजस्तमो भावाः कामलोभादयश्चये चेत एतैरनावित्तं स्थितं सत्त्वे प्रसीदति तशीची आमका रजसु तमसु पुरा भावन वचून आमका स्थितं सत्त्वे प्रसीदति आमका एक सत्व भाव येता आमका सत्व भाव येताना आम्ही प्रसन्न जावन असतात एवं प्रसन्न मनसो भगवत भक्ति योगतः भगवत तत्व विज्ञानम मुक्त संगस्य जायते त्यांना प्रसन्न जावन असताना आमका भगवत तत्व विज्ञान आमका मनावता आपपी आमका मनावता देव आमका ते मना करून दिता तांचे अध्याय भगवत गीते सांगेला बरी आमतका भितर तुकून बैसून ज्ञान दिता म्हणून त्यांना कसं जाता भिद्यते हृदय ग्रंथी चिद्यन्ते सर्व संशयाः श्लीयन्ते चास्य कर्माणि दृष्ट एवात्मनीश्वरे भिद्यते हृदय ग्रंथी आमगेल हृदय ग्रंथी ग्रंथी म्हणस आमगेल ते माहिपासू म्हणतात अशी कुटुंबाच्या वैरी पळेल जना वैरी पूरा माहिपासू हे संसारा वैर अशी माहिपासू ते पूरा आमका हृदय ग्रंथी भिद्यते भेत्ता भेत्तून चिद्यन्ते सर्व संशयाः आमगेल सगळे संशय आमका
नाश जाता आम्ही कोण आमगेल ते संशयच नव्हे आम्ही कोण तगेले हंगेले बायला तगेले अम्मा तगेले आनु अगेले बम्मणो हिगेल बम्मण ते सगळं आमका नाश जावन ते फॉल्स आयडेंटिफिकेशन तुकून आम्ही बाहेर येऊन आमका कळता आम्ही भगवंता नित्य सेवक म्हणून आमका कळता ते कळनो क्षीयंती चास्य कर्माणी आमगेल पुरा कर्माचे रिएक्शन्स पूरा क्षीण जाता क्षीण जाऊन देव पावता म्हणून हे अक्का श्रवण प्रक्रियाचे पारमार्थिक स्वरूप म्हणतात ती कशी श्रवण केलेरी त्याचे प्रोसेस आणतो त्याचे स्वरूप कशी ते खाली श्रवण केलं पुरं वरले काम ऑटोमॅटिकली आम्हाला संगीत ऑर्डर जाऊन आम्ही एक ने एक दिसू त्याला पावता गॅरंटी भागवता तो खंडिताची आम्ही नमगू येत म्हणास तशीची आणि आम्ही उगोरो कोणती स्तुती तो रे क्या हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे पुढले शनिवार आम्ही 27th श्लोक चले आता 28th श्लोक अन्ये त्वां कालमीशानाम् अनादिनिधनं विभुं समं चरन्तं सर्वत्र उत्थानमन्वितः कलिः अन्ये त्वां कालमीशानाम् अंगा कुंती सांगतस कृष्णाक कुंतीना समामना करून घेतला तसं म्हणल्यारी विष्णू खाली तिगेल बाचुंती साक्षात परम पुरुषोत्तम मना करून घेतला तिने ते देखून ती सांगता म्हणजे आ मना करून घेतला तू कालमीशाना काल म्हणून मना करून घेतला ईशानाम तू सुप्रीम ट्रूथ तू म्हणणारी स्वामी समम चरंतम सर्वत्र प्रत्येक की एकलाक सकडे तुका एकलाक म्हणून ती सांगता हंगा मना करून घेतला तू काल काल म्हणल्यारी कशी सांगते त्या सकाळाक गोतशिलेची जाल्यार म्हाका मना करून दिवचे तुमका कष्ट जाता जाल्यार हांव ट्राय करता मना करून दिवचे काल म्हणल्यारी तिन्हीचे सांगता तो कपिलोपाधि देवहु औसुक देवहुडी कपिल सांगता अम्मा भगवंताले गर्भोदकशाही कृष्णले नाभी तुकुन एक कमल पुष्प उठयता ते कमल पुष्प ब्रह्माला आविर्भाव जाता तेना ब्रह्माना ते जन्म येताना ब्रह्मा कळना आपण खंय तुकून आयलो मिगेल मूल कंचे खंय बाये म्हणून हांव खंय आयला ये म्हणून आलोचन करताना तो कसं करता ते देंटस नाळ कमलाचे देंटा तुकून तो वता वयर येता तो वता वयर येता मूळ खंय जाल्यार कळना ताका ते तो वयर वतना सुमार वेळ अशी पास जाता ते वेळाक काल म्हणतात ते काल म्हणल्यार भगवंताले सुदर्शन साक्षात सुदर्शन म्हणून तिन्ही स्कंदान सांगला तशीची 29th अध्यायांत अपासे कडेन काला विषय सांगता सुमार कडेन सांगला भागवत जाल्यार ते पुरो सांगू भायर सरल्यार आता कुंती स्तुती आमगेल मुखार वचन तशी आनी एक मिनिट सांगता हांव काला विषय कसं देव सांगता कपिल भगवंत सांगता हे ऐहिक प्रकृतीचो आमकां दिसची प्रकृतीचो सुमार अभिव्यक्तस सुमार दिसची वस्तस ते वेळेच वेळाक सुमार परिणाम जाता ताजे वेळ ते परिणाम जावताना
ते परिणाम जावचे इतिमितन म्हणल्यारी ते मेगेल अंतरंग शक्ती जावन आशिल्ले भगवंताले अंतरंग शक्ती जावन आशिल्ले काल स्वरूपामितन सांगत कपिल देव ते देखून त्या परमपुरुषाक आणि कालाक ते अंतरंग शक्ती जावन आशिल्ले कालच नव्हे त्या कालाक व्यत्यास कोण पळयत की तांकां मरण भय सूर जाता म्हणून भगवंतांक सांगतस तशीची कपिल देव सांगता तशी मुखार सितस कपिल देव हे मिगेले अंतरंग शक्ती जावन आशिल्ले मा काल म्हण सांग न्हू मिगेल ते स्वरूपच नव्हे ते कोणाकय प्रीती करना कोणाकय द्वेषय करना ते कोणाले बंधुय नाही कोणाले मित्रय नाही कोणाले शत्रुय नाही सक्कड जणांकय ते एक आश्रय आणि प्रति एक लय करता सांगता तशी मुखार सांगता मद्भयात वातिवातोयम सूर्य तपति मद्भयात वर्षति इंद्रो दहति अग्नि मृत्युश्चरति मद्भयात हे काल स्वरूपाक भीवनो मेगेले अंतरंग शक्ती जावन आशिल्ली काल रूपाक भीवनो वाती वातोय म्हळ्यार वारी मरता सूर्य तपती सूर्य तपता मागीर वर्षती इंद्र पावस येता टाइम टाइमाक आणि दहती अग्नी दहन करता मृत्यूच चरती मद्भयात मृत्यू ताई मिगेले भयांतस म्हणून देवांक सांगतस ते देखून सकडाके गोतशिलेचे काला विषयू प्रत्येक आम्ही सांगतांती काले वो एक दीस कळत त्यांना ते काल म्हणल्यारी भगवंताले स्वरूप म्हणून आम्ही मना करून घेवता आणि मस्त सांगू गेल्यारी मस्तस कपिला भगवंत सांगतस ते आम्ही हांगा सद्याक रब्ब यातून मना गेला म्हणल्याक तस काल म्हणल्यारी कितें म्हणल्यारी आम्ही सांगतांती काले वो त्यांना कळत पळय म्हणून पुढे प्रभुपादान सांगिलस एक पंता त्यांना उडगास येईल मग आता कोरोना टाइमा म्हणल्यारी कसं म्हणल्यारी तुम्ही आता हंका पुरा तुमगेले जिब्बे रुची कितेरी तुम्ही जीश मरतस नव्हे टाइम विल कम when one day and destroy you all म्हणून सांगला प्रभुपादाने एक दिसू टाइम येता टाइम म्हळ्यार भगवंतू आज दिसाक आमकां दिसता पुढे त्यांनी चैनाचे नाम सकाळी कोतसिल बरीची कसं मेळ्ळेल बरी जरल मुन्ना सोकणी विंदूरू बेब्बो कसं मुन्ना मेळमेळेल तोळून खावची काही तशी काही जीवंती एक साइड मात्र जोळोचे ते फटफटयतना अनेक साइड खावचे रूच काही तांकां तेन्ना म्हणे हिंसे दिवनु तेन्ना म्हणे पाप केलेलं प्रभुपादान सांगिल्लें बरी आईच्या दिसान तू कसं सकड जाल्ला म्हणून आमकां सकाळाके गोत सपास विवरसून सांगची नाका नॉन वेज खावचे नाही म्हणायला पुरा आमगेले पुरा पुढेचे ते संस्कार पुरा आजीक फॉरेनर्स मेळ्ळेल कुडले शेक हँड दिवचे कसले फोटो दवरचे कसले आलिंगन करचे कसले त्याकडे हेकडे किस्स करचे ते पुरा राबून गेला ते आता नज्ज म्हणून जाला सगळा तोंडा एक आमटी येयला आमटी येऊन आता पुढे आमगेले इंडियन भारत संस्कार नमस्कार करचे चंद कोण त्याकडे पळयले रे तेच सूर जाला कित्याक आम्ही कोणा नमस्कार दिवचे आम्ही ते त्याकडे आमगेल्या हृदयंतस्त हृदयांतू स्थित जावन आशिल्ले ते अंतर्यामीक ताका आम्ही पांय पडचे तशीच आता जातस देखून आनी मुखार सुन नेक्स्ट श्लोक आवच्या हांगा कसं सांगता म्हणल्यार न वेद कश्चित् भगवंश्च कीर्षितं तवेहमानस्य नृणां विडम्बनं न यस्य कश्चित् दयितोऽस्ति कर्हिचित् द्वेषश्च यस्मिन् विषमामतिर्नृणाम् हंगा कसं सांगता म्हळ्यार कुंती कृष्णा तुका कोणेय दयितोस्ती कर्हिचित् कोणेय तुका प्रितीच म्हणना आम्ही सांगला कोणेय द्वेषी म्हणयना तुका सकडे एकल्याक तू समम चरंतम सकाळे ओटो एक नमुन्याचे हे करता समदर्शी तू आणि व्यवहार करता न वेद कश्चित् भगवंस्य कीर्तित तुगेले
लिहिलंय कोणाकय म्हणा वचना सुमार कडना सुमार भक्त मागीर परीक्षित महाराज शौनक ऋषी सकड पुरा थ्रूआउट भागवतात आमकां दिसतात ते सांगू सूर केलं री ताका ಎಂಡನ पूरा कडನ लक्ष्मी जेवो ब्रह्मदेव जेवो भृगु ऋषी जेवो दक्ष यज्ञांत प्रति एक अध्याय कळला री आमकां मना वता कसं म्हणल्यार री प्रति एकले सांगता ती दबा तुका चेष्ट कसं म्हणून कळना तू केलो पंत तुका लील कळना जन्म कर्मच विश्वात्मन अजस्या कर्तुरात्मना तुका जन्म ना जाल्यार तू जन्म घेता इथे खंबे तुकून जाल्यार येता का एक अवसूल पोट जाव का म्हणना कूर्म जालो खंय आशिल्लो ताका आवसू खंय ना नरशिंह जालो खंबे तुकून आयिल्लो तो ताका आवसूले पोट जाव का म्हणना हे हांग येवका जाल्यार अवतार कर्म करता अजस्य अकर्तू कसले कोरका म्हणना तो आत्माराम जाल्यार तो सगळी सकट लील करतस आमकां तें मना वचना हिर्यं दृश्यसु यादसु तद अत्यंत विडंबनम म्हळ्यार भयंकर बिविल्डरिंग आमकां भ्रमेर घालता तो असं म्हणून आमकां सांगू जायना आतां के लिहिलंय जायताय म्हळ्यार तो स्वामी सगळाले स्वामी जाल्यार तो हांगा कामात जावन जाल्यार अवतार घेता आमगेल्या महाराष्ट्रांत एक काणी उडगास येतस म्हाका भारी व्हड एक संत आशिल्लो त्रिलोचन दास म्हणून तागेले तो ज्ञानेश्वराले भक्त आशिल्लो भारी व्हड एक व्यापारी जावन आशिल्लो तो एक पंत व्यापार केलेलो पुरो आपणे प्राय जाल्ले आनी संत सेव करून आपण दिसू कळवून घेता कडेरताय म्हणून सांगून लेखताना ज्ञानेश्वर सांगता जायता तू तशी करी म्हणटा मना लेखता मस्त काळ सेव करता तो आनी तागेल बायल आईल संतांक जेवण दिवन तांगेले पादाभिषेक करून तांगेले ते पादतीर्थ पिवन एक हे तशीच जीवनचर्या असताना तागेले त्यांनी प्राय जाताना तागेल बायलेक रांदप करूक जायना म्हणटना तो मना लेखता हे देवा एक चांग एक रांदप करूक एक कोणेय एक मेळ्ळें म्हणजे कितले दिव येता दावान म्हाका टेस्ट दिला कूड वना शरिराक एक कोणे एक चालू मेळ्ळें जगतशील कोणे एक हेल्प करूक असले एक भावन आशिल्ले जावं का संत सेवे करची म्हणून भावन आशिल्ले कोणे एक असले आयले चांग आशिल्ले म्हाका मेळ्ळें चांग आशिल्ले म्हणून मना लेखताना विठ्ठल येता ते विठ्ठल येवन तागेले येद्रा येता एक चल्लेल वेस घेवन पोरनेचे परगटे अवंगल शर्टेनी घालून येता कोण देवा तू म्हणटाना खंय तुकून हांव हांगाचे सुचे म्हणटा कसं काम तुका म्हाका काम काय ना हांव काम सोदून आयला म्हणटाना भारी खूश जाता वय कसले करता कसं काम करता म्हणटाना हांव कसले करता म्हणटा खुशी जाता हांव ह्या कामाच्या राखून आशिल्लो कितले दिवका तुका म्हणटाना तो सांगता कसले दिवची नाका म्हाका पोटभर खावचे जावका हांव सकाळीच एक शेर जेवता आनी सुमार रोट्टी पुरा खाता चपाती पुरा म्हाका जावकाच सम तूप आनी घालून म्हणटा ते इतले वेळ दिव येता म्हाका कसले नाका सांगून संत सेवे करूंक वतसले म्हणटा म्हाका तेची काम आमगेल्या जिवनाचे हांव कसो तुगेले म्हणटाना अंतर्यामी म्हणटा अंतर्यामी म्हणून सांगून जायता म्हणटाना अंतर्यामी कंडिशन दवरता त्रिलोचन दासाले हांव खाऊचे विशयांत तुम्ही दोळ घाल्यार कसले मना लेखल्यार मागीर हांव कोपून वता म्हाका जायना ते हांव मस्त खाता म्हणटा व्हडे वतांत कसले तोंदरी ना खाऊचे विशयांत कसले कोर कसले तू बेजार कोर तुका जाय जाल्यार काडी तुका जाय जाल्यार खा ते ना बायला न वाटका मागीर मुखार सुन हांव ते काडले हे काडले म्हूण सांगून जायता तशीची भारी जन करून संत सेव जाता तांगेल घरले की संत येता ती प्रति एकले पोट भरी असं रुच जेवण सगळे होगळसून वता ती त्रिलोचन दास हंगा एक दिसू बायल मनशान केन्ना लागीं घरले वचून पंचायती चढना त्रिलोचन दासल बायल लागीं घरले की बायल मनशाला पंचायती करता तू इतशी भागल्या असं उल्लोचे गेले संत आपणी वाटची वय कोर आमगेल घरले चाल लयला नमेची इत खाता उरलेल्यार हांव कोर वाडटा चपाती लाटून पूर जाले
शीत तशी वरी ना जेवत असता मग सांगेल कुठले आमगा अंतर्यामी अंतर्धान जात तेन्नाही रात्री जेवताना त्रिलोचन दासान अंतर्यामी यारे म्हण सांग तेडगल होट जेवची कितला पहिले रीती येना कितली सुटलेली येना हीन दी सुट त्रिलोचन दास खायना तिल बेसता काही चमकलो चल्लो मग इतलं रडत म्हणल्यारी त्यांना 3 दिवस नंतर अशरीर वाण येता अशरीर वाणी संत देवो अशेशी तू भारी चंद करून संत सेव केला काय बेजार ना आम चांगला सुरवेरीची वत्त म्हणून सांगून मेघाल खाऊची विषय उरलेला रे त्यांना भारी बेजार जाता तेव्हा इतलो हाड अन्य जल मेघाल हातान तू दे कोर मग क्षम कोरका मेघाल बायला तोंडात भारी चूकी जल्ले म्हणून सांगता देव सांगता आ वापस येऊ का रडता तो इतली चूक जाली म्हळ्यार योदवा म्हणटा खंडित येता येवन वापस तुका तुगेल घरल्यागी हांव रांदप करता आयदन दुत्ता मागीर आईल तुगेले सोयरेले पान उश्टी पान करता येवका जाल्यार हत्तेत्ता म्हणटा इतले नमुने सांगताना दावाल पायमुळा पडता ते विठ्ठल ताका दर्शन दिता तशीच तो मुखार सुन संत सेव तागेले हातान करून हे करता तशी दावाले हंगा हांव काणी सांगेल तात्पर्य कसं म्हळ्यार दावाले हेळू दावाल ते लिहिले आमकां कसं म्हणून मना वचना तो कामाचे जत स्वामी जाल्यार तो सेवक जत जल्म ना म्हणल्यारी जल्म घेता इथे म्हळ्यार तागेले इंटेन्शन कसं म्हळ्यार भक्ता खुशी जावता ताका कशी जाल्यार जगता भक्तान कशी मागून घेतला की तशी तो तागेले लील करता म्हणून आम्ही हे श्लोक मुखार सित संती गंटे वेळ जाल्ली म्हण दिसता म्हाका तर मुखार सुन येवचे श्लोकान तू आमकां वचे काही पुढे आमगेले नाम महिमस अनेक वारू मुखार सुया आम्ही सोमवार एकादशी आसा सकडे एकादशी पालन करतस आणि ती म्हणून हांव लेखतस कर्णातील जणांन देख कोरून जल्लीतले निर्लक्ष्य करण्यातले तुम गेला यथानु शक्ती शीत खायना तिला लोसून पियाव खायना तिला जल्लीतले कुत्सुक खावणू जल ना जाल्यारी दूध मात्र पिवणू तशी तुमगेला स्टेज कशी म्हण तुम्ही पळोवणू आरोग्य वाईट जाणं तिला तुम्ही कोरका काय नातलरी अत्यंत तितले जात की तितली यथेष्ट नाम जप कोरका इथे म्हळ्यार नाम जपा इतले ऑर्डर कसले ना उल्या वारा सांगला नाम विनो कलिकाले नाही यार धर्म सर्व मंत्र सार नाम शास्त्र मर्म म्हणून सांगितलं सर ते सगळे शास्त्राचे मर्माची क्रक्स म्हणतात पूर्ण शास्त्राचे कंचे जेवते भागवत जेव कंचे शास्त्र काढी त्याचे मर्म कसं म्हणल्यार नाम जप कोरका एक म्हणता प्रभुपादान निमगेल काही तुम्ही सकाळ मेगल भूक वाचतस हवे इथे का मेगल भूक वाच सांगतस हवे त्यांचं एकट्यातल्यान एक उत्तर दिल काही आमका दावावले कृष्ण कोण म्हणून कळची कितेरी नाही विंगड्यातल्यान म्हणले की भक्ती कसं म्हणून कळची कितेरी आम्ही भूक वाचता सांगतस नाही इथे म्हणल्यार तुम्ही इतले भूक वाचून ताची सार कसले नाम जप करता नाम जपा वयर तुमका रुच येवता त्या रुच आमकां ना कष्ट जाता नाम जप करका इतेक इज म्हळ्यार आमी अविद्येंत अज्ञानांत बुड्डून गेले देखून कष्ट जाल्लेरी वाडणे आमी एकदम नाम जप करत चड चड करता वचका एक राउंड आरकी 2 राउंड आरकी राखची न्ही चड जावका इत म्हळ्यार कष्ट जाल्लेरी प्रभुपादान सांगला कसं म्हळ्यार it is better to struggle in chanting than to struggle within the 84 lakh species of life आम्ही हे पण कष्ट जत्वे सांगिले बरी सॉल राउंड सकड करू म्हणून सांगू पुरण ती जाल्यार प्रभुपादान सांगला कोण सॉल राउंड सुक्कनतील करता की त्यांनी खंडित पतित जायनंती दे विल नेवर फॉल डाऊन म्हणून सांगला वरले देव पळयता कितलं कष्ट जाल्यार वाडना अंग कष्ट म्हणले की आयच्या दिसाक 1-2 घंटो खंय पुणी तुकून आम्ही हुक्कोर करूक म्हणटा तशी पुणी कोरता ना जाल्यार आमगेल नंबर पुणी आम्ही
चड करता इति म्हळ्यार नातल्यार आमी अनेक जल्म काण घेवंक जाता ते जल्मांत आमी कसलेपणी विंगड कर्म करून अपास कितली जल्म ताज्यो फुडून येता म्हणून आमकां सांगूं जायना हे देखून ताजे भितर स्ट्रगल जावचे काही आमी हे जल्मूची एंड करता हे जल्म कडेरचे जल्म दवा आनी आमकां जल्म नाका हे प्रभुपादान सांगला न्हय तो खंडीत आपूण व्हरता आमकां म्हण तागेल वेर श्रद्धी दवरून आमी कशी पूण जप करता एक म्हणटा रामाले पट्टाभिषेक जाल्ल्या नंतर राम निमगयत काही कौसल्यालागी अम्मा तुका कसल वर जाव का म्हणून निमगय म्हणटा ना कौसल्य सांगता काही उदा श्रीरामा हांव मुगेले आयुश्यांतू तुका पळोवन केन्नाय सुका म्हण आश केला जाल्यार केलो पण तुगेले दर्शन म्हाका मेळना तिले वेळूय आसा ते देखून मुगेले आयुश्यांतू तुगेले स्मरण तुगेले दर्शन जायना तील वेळस मेळ मुगेले आयुश्यांत ते नाक म्हणून डिलीट करी इत म्हळ्यार तसल वेळच पडते मुगेले आयुश्यांत ते मुगेले आयुष्य न्ही बद आयुष्य न्ही ते मुगेले ते व्यर्थ आयुष्याचे मुगेले व्यर्थ हांव कळवून घेतिले मुगेले आयुष्य म्हणून सांगता हेची उत्तर भागवतांतू दोन्ही स्कंदांतू शौनक ऋषी सांगतस म्हळ्यार आयुर्हरति वै पुंसाम् उद्यन्नस्तं च यन्नसौ तस्यर्थे यत्क्षणोऽन्तो उत्तम श्लोकवार्तया आयुर्हरति वै पुंसाम् मनुष्याले आयु अपहरण करतस ते कोण हरण करतस उद्यन्नस्तं च यन्नसो सूर्याला उदय जाता ना सूर्याला एक दीस उदय जाता तशी संजे अस्तमय जाता तशी तेन्ना कसं जाता म्हळ्यार आयु आमगेले हरण जातस जाल्यार कोण उत्तम श्लोक जावन आशिल्ले तागेले यत् क्षणो न्ही तो कोण तागेले ते भगवंताले काणी सांगून तागेले नाम जपत श्रवण तागेले काणयेचे तागेले लील सांगून कोण तागेले आयुष्य हे करतस की ते बद आयुष्य म्हणून हांगा भागवतांत सांगतस ते देखून आमी एक श्लोकांत एंड करूया आयची क्लास रूप गोस्वामीला पद्यावलींत विचेयानि विचार्याणि विचिन्त्यानि पुनः पुनः कृपणस्य धनानीव त्वं नामानि भवन्तः सांगिलस हाजेर तुका कसं म्हणल्यार विचेयानि विचार्याणि एक लोभी कशी ते दुड्वा मागशीची पोवणो कशी दुड्ड ओट्ट करता की काउंट करता की आणि तेच आलोचन करता की हेची खंय दवरला हांव ते कळून घेता की हांव ते पूण कशी आलोचन करता की तशीच हे दवा मुगेल जिवनांतूय तुगेल ते दिव्य नाम म्हाका सांगूक ते ल्याक करूक ते चंद कोण ताजे स्मरण करचेक म्हाका तसल म्हणे भागी दी दवा म्हणून मागून घेतस भारी चंद श्लोक ते ಕೆಲವು ಜನ ಲೆಕ್ಕ ಪೂರಂತಿ कितकी जणांना सांगितलं ऐकायला चर्चे केला कितकी जणांना ते कसं ते देवाला नाव करताना लॅक करचे एक राऊंड दोन राऊंड म्हणून सदैव तोंडान सांगल्या पावनावे म्हणून आमगेले कर्तव्य कसं म्हणल्यार ताका सुमार म्हणे उत्तर आसा आतां सांगूक वेळ ना तुमकां वेळ जाता सकट सांगून बसले आमकां कर्तव्य मेन कसं म्हणल्यार प्रभुपादान आमगेल्या आचार्यान गुरून सांगील कसं की ते ऐकूचे खंयचे स्वामी जेवो खंयचे आचार्य जेवो आमी पळयल्यार तांगेल्या हातान जपमान जावन तांणी पुराय जप करचे सांख्यापूर्वक म्हणून आसा इतली थोडो गोस्वामी षट गोस्वामी पुराय तांणी सांख्यापूर्वक करता आशिल्ले इतले पूर्ण नियम दवरून घेवन गरले की तंतंगेल दिवसांत तंतंगेल नियम करता खंडीत करता आशिल्ले
हे देखो नो मी जप मला हाता दोरनु भारी श्रद्धेरी जप करका इतले साम संगिले कसले चूकेस मुंदलरी अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निश तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम